जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर। आज 20 तारीख और हमन के ट्रेन के टाइम पे 9 बजे है, तो हमन निकलत हन, तो पूरा पैक हो गया, बस हमन निकलबो ना यहाँ से। चलो, बना के बने रहो। अभी हमन रुके हवन चाय पिए बर, आप मन ह देख सकथो, एदे में चाय पियबो, चाय पिए बर रुके हन। के लिए रेलवे स्टेशन। हम लोग बच्चे भी लेगा ना। जा रहे हम लोग, बाय बाय। हमन आ चुके हैं रेलवे स्टेशन, आप मन देख सकते हो। और अभी हमन जाबो घर, फिर निकलबो, फिर ट्रेन के वेट कर। चलो संगवारी, आप मन ह बने रहो आगे। बाय करने आई हैं दीदी। तो संगवारी हो, हमन ला दीदी टाटा बाय बाय करे ला हे। और इधर हमन के पूरा बैग सैग हमन जात हन। ट्रेन आ रही है 6:30, 8:30, 9, फिर 10, फिर 10:30। कैसे मेकअप होता है, ये भी पता है। ये भी अच्छा हुआ ना भाभी जी, जब मैं उधर से आई ना, मुझे लगा यहाँ पे और सिद्धि पर ज़्यादा है ना, तो मुझे लगा अब उनसे अपनी वो मिलना, मैच होना, बट अच्छा हुआ मुझे सारे अरे हो, अभी हमन वेट करते हवन, आधा घंटा लेट हो गए। हमर मन के ट्रेन, हाँ, 10 बजे रहिस हे ट्रेन, अभी 10:30 बजे हो गया। और फाइनली हमर मन के ट्रेन आवत हे संगवारी हो। एकदम इंतजार करत ले हमर मन के हालत खराब हो गए, इसने थके हवन हमन एकदम ज़्यादा। और मैं यहाँ बीच में ब्लॉग नहीं शूट कर पाऊँ संगवारी हो, काबर बहुत ज़्यादा हमन बिजी रहे हवन। तो हमर मन के ट्रेन आज संगवारी हो, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। संगवारी हो, ओ दे हमर ट्रेन आवत हवय, देख सकथो, ओ दे, अभी देख सकथो संगवारी, हमर ट्रेन आवत हवय। फाइनली हमर ट्रेन आ चुके हवय। अभी हमन बैठे हैं। चलो, चलथन अब ट्रेन के अंदर, काबर हमन जाबो, फिर आप मन ला ट्रेन में मिलहूँ संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग में, आगे देखो। यो, फाइनली हमन ट्रेन में आ चुके हैं। मिडिल वाली खोल के बैठ गई, लोअर वाली में बैठ गई। ये भी आ गई। एक मिनट रुक। फाइनली हमन ला ट्रेन मिलिस। एकदम हालत खराब हो गई संगवारी हो मेरे बैठे बैठे। अब फाइनली हमन ला ट्रेन मिलिस, अब सुतत खावत पियत जाबो। अभी जात हमन घर संगवारी हो, हमन के 2 दिन के काम रहिस हवय, 18 और 19 के मेकअप के रहिस हवय संगवारी हो, तो फिर हमन गे रहे हवन मेकअप के लिए। और मैं बीच में वीडियो शूट नहीं कर पाऊँ, काबर कुछ ज़्यादा ही बिजी रहे हमन ह मेकअप के लिए, एकदम ज़्यादा थक गए संगवारी हो। तो फिर आज जावत हन हमन घर। सुबह हमन के ट्रेन रहिस हे 6 बजे से, बट हमन के ट्रेन लेट होवत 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 अभी फाइनली हमन के 10:30 बजे ट्रेन है संगवारी हो। तो फिर हमन ये दे अभी ट्रेन में बैठे हवन। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में और आगे देखो आप मन ब्लॉग ला। वो देख सकथो बाहर के नज़ारा कितना सुंदर हवे। मोला ट्रेन के सफ़र ज़्यादा बेटर लगत हे। बहुत प्यारा है संगवारी हो ट्रेन के सफ़र। देखो कितना सुंदर सुंदर व्यू देखे बर मिलथे, नेचर एकदम प्यारा से। देखो। हाँ, उन तो कुछ देख भरोसा नहीं है। 3 दिन कहती क्या करूँ जाके, तो चले जाना, तेरा तो परिवार है। देखो, फाइनली मैं यहाँ रायपुर पहुँच चुकी हूँ, आप मन देख सकते हो। ये देख, पहुँच गई हूँ, स्टेशन जाऊँ अभी सीधा। मैं सो के उठा के संगवारी, थकावट रही थी तो फिर चलो, आप मन बने रहो ब्लॉग में। तो मैं घर पहुँच चुकी हवा। और घर आते ही मोला लगिस एकदम जोर से भूख, तो मैं लेके आ हूँ मैगी। मैं मैगी लेके आत हूँ संगवारी हो, एकदम भूख लगत हवे। काबर हमन सुबह सिर्फ समोसा खाए रहे, छोटे छोटे दो ठो। भूख लगत हे, अभी बनाहूँ, मुँह कान धोहूँ, बनाहूँ और खाहूँ संगवारी हो। तो चलो, आप मन बने रहो। यो मैं मैगी बना चुकी हूँ, एकदम भूख लगत हे। तो आप मन ला मोर आज के वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो पसंद आए, लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। मिलते हैं आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।